ठारो शाह बरसा ॻोठ गुलाम नबी चांडियो वासी 6 महीना अॻु प्यार जो परणो कंदड़ मसमात रीना चांडियो प्रेस क्लब पहुची दाईंदे ॿुधायो त मां 6 महीना अॻु ॻोठ गोली लगी आ जे वो एक्शन नथा कन पुलिस वाला गोली અહીંયા तव्हांखे गोली मुके बावल चांडे बिलावल अला बस्ती ये टे माण्हू आ जिन जे हथ में हथियार आ जे असां ते मन गोलियूं हलायूं जेकी मुके टंग में वनी लगी असां पुलिस वारन के ठारू शाह जी हद में आ पर उन्हन पैसा खादा उहे का असांजी मदद हेल्प नथा करन असांजी गाल ॿुधण ला तैयार कोनन वो असां के ब्लैकमेल था करन असां वरी ता ते हमलो कंदासी पुलिस वारा हिकड़े कन मां ॿुधंदा बे मां कढी जंदा असांजी हद ही कोने का बिरिया जी हद बिरिया वारा पुलिस वारा आया उन छाजे करे ता ते हमलो कयो छा वजह है मामलो छा है मामलो यो पेरा मां तलाक शुदा बिलावल साल पेरा मुके तलाक ॾिनी उन खां बाद बावजूद मां पाने माइटन में वेठी उन खां पो मां शादी कया हींअर मूंखे ब्लैकमेल तो केर पहिरां ॿियनि जे चक्कर में उन्हनि जो जेको मुंहिंजो घर फिटायो उनजी भेणनि चाचनि मामनि उनखे पहिरां पंहिंजी कुफाट ॾिनल हुई जंहिंजे करे उनजे चाचनि मामनि हुन चयो त ठारो शाह पुलिस बासरनि जे चवण ते असांजो केस बि दाख़िल न पई करे। हुन चयो त मूंखे मुंहिंजे मुड़ुस खे मथे ॼाणल जवाबदारनि मां ॿीहर मारण लाइ जाचे रहिया आहिनि जिन मां मूंखे जान जो ख़तरो आहे। हिन एसएसपी नुशरफ फिरोज़ ऐं ॿियनि वसवारनि खां मुतालबो कंदे फौरी तौर हमले आवरनि मथां केस दाख़िल करे तहफ़ुज़ ॾेई ज़िंदगी बचाइण जो मुतालबो कयो। हुन चयो त न त ॿी सूरत में एसएसपी नुशरफ फिरोज़ जी ऑफिस आॾो पाण खे बाहि ॾेई साड़े छॾींदसि जंहिंजो ज़िम्मेवार अॻूणो मुड़ुसु ऐं ठारो शाह पुलिस हूंदो।